अगर अभी तक मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो संगवारी हो, तो जल्दी से कर देव और साथ में बेल आइकन ला भी दबाना झन भुलाहू संगवारी हो। का होगे तो नाम तो नहीं बता सकूं। जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर अपन यूट्यूब चैनल जान जानी सीजी व्लॉग में, है ना। तो संगवारी हो, कैसे हो आप मन? मैं आशा करत हूँ आप मन स्वस्थ हो, मस्त हो। और देखो मौसम कितना मस्त है, दिखत है कि नहीं पता नहीं, लेकिन एक नंबर है मौसम, है ना। एदे तो का करबो पता नहीं, एदे ल पूछथन, चलो का करबो। यहाँ तो गुपचुप खाए जाबो कहाथे। पानी टिपके चालू हो गया है, देखे दे, पानी टिपके चालू हो गए संगवारी हो, है ना। गुपचुप खाए जाबो करके सोचत हन, तो बने रहो वीडियो में, है ना। देखथन जा पाथन कि नहीं। और मोर वीडियो अगर अच्छा लगे तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब करे बर झन भुलाहू, है ना। तो पानी गिरत है, चलो घर के अंदर चलथन। माँ का करत, चलो दिखात हूँ, चलो दिखात हूँ माँ का करत है, है ना। कपड़ा मन फील जाही कहात हे, हेर के नहीं आहस। ए दे, देखो संगवारी हो, ए दे माँ का ला हे, ए दे, है ना, टीवी देखत देखत सुते हे। तो उठ के बैठ ना, चलो माँ ल पूछथन, है ना, माँ से आज थोड़ा से गोठ बात करथन। कपड़ा हेरत एक झन ह। चलो माँ ल पूछथन, है ना, अपन मइके गे रहिसे त अपन मइके ला हे, तेला कैसे लगत पूछथन, कैसे लगत मइके ला हस त? मोर माँ घर गे रहे, पोंगा बरी बनाहूँ कहिके, पूरा बरी पानी तहन का कहिथे, हाँ। काला काला होगे। हाँ। उहाँ लाग बैठू हाँ। हाँ। तो आज गरम पानी में उबाल के बना तो थोड़ा ठीक लगिस हे। खान संगवारी हो, एकदम मस्त लगिस हे। और एला देखो, ए दे, है ना, एमे यहाँ कहिथे, अउ बता, कैसे लगत गाँव ला हस त? हाँ, सुरता आथे मोर नाती मन बस सुरता लगत हे, मोर तीन झन नाती तिकर बर। हाँ। मन कहिथे अउ चल देते तैसे लगत होल देखे बर। हाँ। लेकिन उही तो जाए बर पैसा नहीं है। या। काम धाम नहीं चलत हे, दमाद ह महीना वाले महीना में पगार लथे। हाँ। तो देखो संगवारी हो, है ना, पहली बार माँ ऑन कैमरा बात करे है। तो रुको, पूछथन, है ना, मैं वीडियो बनात हूँ तो तोला कैसे लगथे? बहुत बढ़िया लगथे, बहुत मजा आथे देखे में। हाँ, तो संगवारी हो, देख माँ मस्त लगथे कहाथे, है ना, एकदम मजा आथे कहाथे वीडियो देखे में। तो आप मन बताना, आप मन ला कैसे लगथे। और अभी तो पानी गिरे चालू हो गए है, सोचत हन गुपचुप खाए जाबो इसे करके। पैसा देवे नहीं गुपचुप खाए जाए हो? मोर जा तो नहीं, तो मैं बहुत खा लूँ। हाँ, देवे ना। और ओ दे मोर जगह रे कहाथे, है ना। तो संगवारी हो, देखो रिमोट के का हाल कर रहे मोर भाई, चाप चाप के टुरा हे दे। नानी के लइका सन चापथे संगवारी हो, 18-19 साल के हो गए हे। एला पूरा चाप रहे देख, सिग्नल लिखा रहिस नहीं, ये तो सिग्नल, तेकर एस बस दिखत हे, बाकी ल खा रहे और काट दी जान के रिमोट, है ना। तो पानी छोड़ दिही त जाबो गुपचुप खाए बर संगवारी हो, नहीं ते देखथन काय करबोन। और आप मन के लिए मैं आज एक ठो और शूट करे हूँ वीडियो, है ना, कलेक्शन वाले हरे, वो आप मन ला पता चलही आही त का के कलेक्शन है, है ना। तो बने रहो वीडियो में, देखथन का करबोन। और टीवी चलत हे, टीवी देखत हे माँ हे दे बैठ के, है ना। और बने रहो संगवारी हो वीडियो में, है ना। मिलथन थोड़ा देर बाद, देखथन पानी छोड़ दी जाएंगे। चलो, ये दे हमन हा तैयार होके निकलत हन, है ना, गुपचुप खाए जाए बर बाजार। शाम हो गए है, तैयार वैयार हो गए है ना, फिर से हेयर स्टाइल वगैरह चेंज कर डाले हैं। तो चलो चलथन, है ना, चल। तो चलो चलथन, है ना, मिलबो सीधा बाजार में पहुँचे के बाद, है ना। चिखला विखला है, गिर विर जबो, तेकर ला बाजार पहुँचे के बाद मिलथन, है ना। बने रहो मोर साथ मोर वीडियो में। संगवारी हो, देखो हमन गुपचुप खाए बर आए हन, ये दे, है ना। ते का खाबे? चाट। ते चाट खाबे? मैं गुपचुप खाऊँ। ए चाट खात, गुपचुप खाऊँ, चाट ला चाट चाट के खाई। एक प्लेट चाट और एक प्लेट। हाँ, पहले चाट बस ला बना। दोनों के लिए? नहीं, एक प्लेट बस। पहले चाट गुपचुप खाएंगे संगवारी हो, ओकर बाद बाजार घूमबो। शादी के बाद आ हूँ ना मैं खाए बर, मतलब हमन दोनों झन। बैठ। तो चलो संगवारी हो, पहले खा लेथन, है ना, ओकर बाद मिलबो। बने रहो मोर साथ मोर वीडियो में। ब्लॉग बना रहे थे? हाँ। कैसा है, दिखाना पड़ा। देखना ना। लाइव है क्या? नहीं, व्लॉग है, लाइव नहीं आई, व्लॉग बना रहे हूँ। तो ये भी पूछत थे संगवारी हो, व्लॉग बनात हस का, ऐसे करके, है ना। तो चलो पहले खा लेथन, फिर मिलबो। संगवारी हो, देखो हमर चाट बन गे, है ना। और जे मन भी विजयनगर से हो, जे मन देखत हो ना, भाई के पास आना, बहुत टेस्टी बनाथे, है ना। पकड़ ना, गिर जाए। चड्डा मत दिखाओ। का होगे तो? है ना, नाम तो नहीं बता सकों। कृष्णा मिसारी। हाँ, तो बताथे, जोर से बता ना। नहीं बता सकों, एक झन हमर मार डालही, है ना। तो पहले खा लेथन, है ना, ओकर बाद मिलबो। बने रहो वीडियो में। और दे बैठ के खाथे हको। मोबाइल पकड़ के थे संगवारी हो, तो मैं एक हाथ में मोबाइल पकड़हूँ, एक हाथ में कैसे खाऊँ, बता लेथन, है ना? हाँ, तो पहले खा लेथन, ओकर बाद मिलबो। अभी तो लगा 2-3 दिन हो गए। बंद कर दे। टमाटर कैसे किलो मम्मा? 40। का का हे? कुम्हड़ा, लौकी, गोभी, सेमी, मुनगा, चुचुटिया। मुनगा 20 रुपये। पहले जैसे बाजारे नहीं भरे ना, तो पूरा खाली खाली। छोटे छोटे हैं दीदी, निकालो। ले ना तो। भाटा 20 किलो। भाटा 10 रुपया पाव। 15 का आधा। पाव। तो संगवारी हो, हमन बाजार से आ गेन घर, है ना। और बाजार में वीडियो नहीं बनाओं संगवारी हो, काबर के एकदम चिखला रहिस हे, बिछल बिछल के गिर जातेन तो हो गे रहिस हे, है ना। तेकर सेती वीडियो नहीं बना हन बाजार में। अब एदे माँ बर ला हन दाबेली, दाबेली खात हे, मोला भी बहुत पसंद है दाबेली, है ना। और एक झन कैसे करत देखो ना, सब्जी वगैरह ला हे लेके, ओला निकालत हे। पहले जैसे बाजार काबर नहीं भराय। ये दे, खाओ। तो संगवारी हो, है ना? देखथन आगे वीडियो कंटिन्यू करबो कि यहीं आखिरी करबो, है ना, बताहूँ मैं आप मन ला। अभी फिलहाल में मोर सीरियल देखत हूँ, है ना, मोर मनपसंद सीरियल चलत हे। तो चलो मिलथन बाद में, है ना। संगवारी हो, मैं आगे वीडियो कंटिन्यू नहीं करत हूँ, है ना, प्रसाद खात हूँ, खा लेत हूँ पहले। आज के वीडियो ला यहीं तक रखथन, है ना, काबर कि रात हो गए है और घर तो मैं एकर आए के बाद ही जाहूँ, है ना, और ये 10 बजे आथे ड्यूटी से, तो ये जब आही तो एकर साथ जाहूँ घर। तो वीडियो ला यहीं तक के रखथन आज के, है ना। मिलथन एक नया वीडियो में, एक नया वीडियो के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मिलथन एक नया वीडियो में, है ना।